चलो ठीक है, मैं करवाऊँ पेमेंट, है। ठीक, बताऊँ मैं जी आपको। ठीक है, बताता हूँ मैं, थोड़ी देर रुको। ओके। के किसकी पेमेंट की बात कर रहे हो? अरे, एक स्टाफ की रह रही है पेमेंट, उससे बात करूँ था। आपकी सैलरी आगी के? आगी। तो दे दो फिर मन्ने कुछ 10 एक हजार रुपये। घर का सारा तो राशन खत्म हो रहा है, सारा राशन लेकर आना पड़ेगा। और मन्ने भी कुछ काम है। थमने खून खा लिया, कदे राशन, कदे तेरा सामान। घर ने धो के मानोगी के? क्यों, तेरा क्यों लहू बळे है? घर में माणस हैं, इंसान सैं, तो उनका खर्चा भी होगा, खावें पीवें भींगे। तो इतना खर्चा होया करे के? तो तीसरे दिन कह दे है। थारे घर में कुंवारी छोरी बैठी है अर के खर्चा नहीं होंदा? उसने भी तिगली भराणी पड़े है। तो फिर भराणी पड़े तो भराओ ना, मैं नाटू थोड़ी हूँ। हाँ, तो ल्या रुपये दे। तो बाबू पे ले लो, संदीप पे ले लो, मेरी तनख्वाह हो जदे। बाबू और संदीप के रुपये भी ढंग सर जगह जाण लाग रहे हैं। जब तू इस घर में है ना, तो जिम्मेवार आदमी बण, नू चोरी छुपता ना हांडे। मैं कड़ै हांडू हूँ, सारे रुपये देण तो लाग रहा। फिर नाटे क्यों है? इबकी बार एक भी रुपया दिया तनख्वाह में तै? तने तो नू कहना चाहिए, ले शाणी, तू घर की लक्ष्मी है, सारे रुपये ले ले, तू ए धर दिए तिजोरी में। पर ना, सारे ने गोज में लेकर ना नू हांडेगा, जणु के बेरा किसका वाटका होगा यो बाहर जाके। तो कल ए तो तनख्वाह आई सै, आज कढवा के ले दूंगा तने। रहण दे, कोई नया नया नौकरी ना लाग्या अक तने हर बार याद दिवाणी पड़ेगी। हर महीने तू नुए करे है, 10 दिन गाळ देगा, 11वें दिन ल्याके हाथ पे तनख्वाह धरेगा, फिर नू कह देगा, इतना सामान क्यूकर खत्म हो गया? तन्ने खून खा लिया भाई, करड़े काम कर राखे हैं। तनख्वाह आई ने वार कोनी हो, बरतण ने पहले तैयार रहो। मैं कोई अपने हार सिंगार खातर ना मांगती, कितना थूक बुलाण लाग रहा है। मैं मांगू हूँ घर खातर, तेरी भाण खातर। तू इब तो तू नू कह थी, मेरा भी सामान खत्म हो रहा है। तो मेरा सामान भी तो रसोई का ही होगा। घर गृहस्थी आली लुगाई का सामान रसोई का होया करे। मेरे कौन से हीरे मोती जड़वाती मैं। ठीक सै, तै के बसण दे, लेके दूँ हूँ। ठीक सै, ल्या। अरे बाहर न जावे है ना, बैंक में जाओगा के? हाँ। तो ठीक सै, तो एक मांजन जूना तो ले आइए। ठीक सै। याद करके ले आइए मांजन अर जूना। ठीक सै। तेरा कुछ याद नहीं रहती। ओ बाबू। हाँ। देख, कड़े डंगा में बड़ रहा है और रोटी सीळी होण लाग रही है, खा ले ना। अरे वो डाला टूट गया था और सूख रहा है, जाड्डा में काम आ जाएगा ताता पाणी करण में। भूंडा आदमी है बाबू तू तो, घर में दो दो लुगाई रही, वा बाण रही रजनी, मेरी भाभी रही, वो तोड़ लेंगी, तू लुगाई वाले काम क्यों करे है? फिर नू कहोगा, टूक कोनी चबदे, ये सीळे हो गए, करड़ी पो दी। अरे काम लाग रहा था, मैं ठाली पड़्या हूँ, तोड़ लूंगा इसने, कई दिन का यो नुए लटकण लाग रहा है। जाड्डा टेम को सूल चाल गई ना, यार पाक जाएगा ठीक सै। थारा खतरा। कर लिया कर काम। बाबू तो लेक्चर देण लाग रहा है, खाली रोटी खावे बैठ बैठ के, काम धंधा नहीं करे जांदा किमे। हाय, जो काम करण लाग रहा, वो दिखदा कोनी, अर नू कह ठाली बैठ के टूक खाण लाग रहा है। बावली, मैं तो बाबू के भलाई खातर बोलूं हूँ, अर तन्ने बुरा लग गया। मैं तो किते बुरा ना मानदी तेरा, ठग्गू से का तेरा बुरा मानण का है भी के? हाय बेबे, मैं नू कहूँ था, इतना जाड्डा पड़ण लाग रहा है, आराम तै अपना कंबल ओढ़ के बैठा रहा कर खाट पे। अरे इसके नहीं समझ में आंदा, यू देखिए लकड़ियां में बैठ के शांति लेवेगा। तुम क्यां तै लड़ो हो आपस में? वो जगह पे मार तू, फिर डॉक्टर का घर बनाओगा बाबू। ठीक सै भाई, मैं तो टाल कर दूंगा, और कोई तोड़ के ले जाएगा इनने। तो ले जाण दे, आराम कर लिया कर, टाइम तै रोटी खा लिया कर तो। एक या देख ले, कल गाबा धो थी, इब करे ने सरड़ सरड़ हो गया जुकाम है, ये घर का धोना धो दो डॉक्टर के। हाँ, तेरा तो एक मारूंगी दड़ाक, मेरे खांसी जुकाम दे, तेरा दिक्कत होगी। चल बाबू आगे रोटी खा ले। दिक्कत है। इसने चिंता सारा घर मैंने कह दिया बाबू ना का काम नहीं करेगा। मान जाया कर इसकी। क्यों यो गली में जलूस कढ़वावे इस पे? फिर भूंडे लागे थे पड़े आड़े। चल इबे। आ रे छोरा, सारी हाण किताबी कीड़ा बण्या रहे तू। कोई देर बाहर ने भी घूम के आया कर, प्रैक्टिस करया कर। ए माँ, बाहर किस धोरै जाऊं, तन्ने बेरा है। हाँ, इसके के दोस्त है माँ, किस धोरै जाओगा बाहर? इसकी दोस्त तो है ना, ये किताबें हैं बेबे, ठीक? अरे या तो माँ फालतू बोली जा है, नू कोनी घर का काम कर ल्यूं। हाँ, मैं तो काम कर ल्यूं, तू किताबां पढ़। क्यों, मेरा जी ना करता पढ़ण का? तो मन्ने तो नौकरी लागणा है, तू तो आगले घर जाओगी। देख ले माँ, मतलब छोरी हूँ ना मैं, तो मन्ने नौकरी ना लागणा, यो छोरा तो यो लागेगा मिनिस्टर। तो माँ ने के बताओ, माँ ने कमाई देगी? लागेगी तो अगले ने कमाई देगी। वा तो बात ठीक सै, तू भी समझ जा। किमे ना धरे पढ़ाई में, ठीक सै, और काम धंधा दिहाड़ी मजदूरी कर ले, माँ का सहारा लाग जाएगा, और मैं पढ़ाई करा करूँगी यहाँ से। देख आप ही। ए बेबे, यो सही कह है, तेरी पढ़ाई लिखाई तो आगले काम आओगी, यो काम लागेगा तो अपना घर सही चाल पड़ेगा बेटा। ठीक है नू तो। अर बेटा देख, इन किताबां में नू ना मोधा रहा कर हमेशा, दिमाग भी खराब हो जाया करे। ए माँ, तन्नै बेरा है, आजकल कितना कंपटीशन हो रहा है, एक एक नंबर तै रह जां लोग। तो शरीर भी तो ठीक होना चाहिए। तो हाथ पैर चालण तो लाग रहे, ठीक सै मेरा शरीर, के हो रहा है? Our new कहूंगे दौड़ लगा के दिखा, फिर भाज लेगा तू? सांस चढ़ जाएंगे तेरे। हाँ, इब बोल, पाड़ देगा के फिजिकल? सारी हाण तो खाट पे बैठा रहवै है। तू घणी ना बोले, ठीक सै? अर फिजिकल आवा ना तो मैं आपे पाड़ दूंगा, अर देख लिए ताऊ आँख खोल के ना। बिना प्रैक्टिस के कर लेगा तू, नू बता। किमे खाण पीण पे भी ध्यान दे भाई, और प्रैक्टिस करया कर, सवेरे जाया कर। चाल्या तो जाता ना इस पे, आलकस तै भरया, सारी हाण गुदड़ा पड़या रहवै है। ठीक सै माँ, इसकी तो ये आदत है। तू एक काम कर, भूख लाग रही है, चूरमा बना ले थोड़ा सा। हाँ, इब तो चूरमा बनाएगा घर ने। मैं जब कह दूँ, जब तक शक्कर भी खत्म हो जा और घी भी खत्म हो जा। तू रहण दे, तन्ने भी चूरमा मिले है खाण ने, ठीक? अर तन्ने कौन सा फिजिकल पाड़ना है? मन्ने तो फिजिकल पाड़ना है। बेटे, तेरे ये हाल रहे तो पाड़ लिया फिजिकल। छोरी, कम बोल्या कर, तेरे तै बड़ा है यो। तो माँ, के बात होगी? के बात होगी? ठीक सै, भूख तो लागी इसने, मैं तो नू कहूँ, खा तो लेगा किमे, घाल ले इस पेट में, खाली पढ़ाई तै भी किमे ना होवे। पढ़ ली, पकड़ा दी होगी उल्टी मेरे ती। मेरी बात सुन, तू भी कमे खाया करे चूरमा, मेरे ते ही छोड़ दे, माँ तै ना बताइए, कदे माँ तै कहवे, है भी तू चमचा। ठीक सै, ले लिया आधा। हैं भाभी? तू खुश तो होगी ना हमारे घर में? कोई दिक्कत परेशानी कुछ तो नहीं होगी ना? है बावड़ी, खुश नहीं होंगी मैं? और इतने दिन हो गए। रुक जा, इब तो मन्ने भी आदत सी पड़ रही है इस घर में। और रहना तो मन्ने इसे घर में है आखिर माँ के ना। मतलब तन्ने किसी चीज की दिक्कत हो ना तो बता दे कर। मैं तो, जब मेरा भाई फालतू बोले ना तो मन्ने बता दिए, धो दूंगी उसके कान तले। ना, तू टेंशन मत ले, मन्ने किसी चीज की दिक्कत कोन्या। और जब मन्ने दिक्कत होगी भी तो बताऊंगी तो तेरे ते, तू ए तो है आंढ गुआंढ की। बस भाभी, तू राजी राजी रहे जा, हमने और कुछ कोनी चाहिए। न्यू कह्या करा, जब तक अपने घर में अपनी भाभी खुश ना हो ना, तो उस घर का कोई फायदा कोनी होंदा। या बात तो सही कह है। और राजी क्यों ना होंगी मैं, तू जो है मेरे धोरे, पाछे अपनी भाण ने छोड़ के आई हूँ। मन्ने के बेरा था आगे मन्ने इतनी अच्छी भाण मिल जाएगी कि मन्ने उसकी याद ए ना आवे। और देख, तन्ने के मन्ने उसकी याद आण दी? आण भी कोन दूं भाभी मैं। और बतांदी हो ना, बहन वाले लक्षण और कर लूंगी, मतलब तेरा सामान चोरी कर लूंगी, मेकअप कर लूंगी। तू तो बिना मेकअप के सोहनी लागे। ना भाभी, यो तो बस तेरा बड़प्पन। आए, इस खाट ने तोड़ी जाओगे के? तेरा के कीड़ा है, पहले मुझे न्यू बता दे तू। एक तो जबान संभाल के बोल, बड्डी भाभी बैठी है, शर्म कोनी आंदी? बड्डी भाभी बैठी है, भाभी ने ही कही है ये बात तेरे ती कि 24 घंटे काम की कह के रखा है तू। हाय भाभी, मन्ने कोड बर कह दी काम की, अर थोड़ा बहुत तो कहा जागा, घर में आदमी होगा तो। तू मेरे ती कोनी कहंदी काम की, अर मैं कदे नाटूं के? अर बेबे, घणी छो ना भरया कर मेरे ऊपर। अरे मैं कुछ ना कहती, या तो तेरी गेला मजाक करे है, तन्ने बेरा नहीं तेरी भाण की आदत का। आदत इसकी खराब हो रही है। अरे तू तो मेरी लाडली भाभी है, तेरे के लिए क्या लड़ूंगा? मन्ने ब्याह भी करवाना तेरा काम है। ओए, कपड़े पड़े हैं, मैं धो ले जाके, चल। तम दोनों जनी रही, यो काम कोई बात ना, कपड़े तो मैं धो दूंगी, तू जाके ना तेरे भाई की चाह दे आ, मन्ने रसोई में धर रखी है। बैठक में ही तो बैठा है वो। उसका तो अभी दो दो चार शांति, बेरा नी कितने का आदमी आवा, चाय चाय, 24 घंटे से टोपियां ने कोनी सांस आण दे। यो काम करते हैं भी जोर पड़ रहा है तेरे पे। इब मारूंगी चोटी सी बगा के धरती में तेरी। कोई बात ना, यो भी बालक बुद्धि है, इसने भी ना बेरा कित के कहना है, कित्ते बैठ के कुछ हो कहने लग जा है। इसकी गेला तो भाभी हंसी मजाक चलदी रहा करे। और के। एक यो ही तो लाडला सा भाई सा है जो मेरी हंसी मजाक बर्दाश्त कर ले। डिम्पल, तू तो इसा नौकरी लग गया है, के तो तन्ने अपनी ड्यूटी दिखे है, और जिस दिन छुट्टी हो ना, उस दिन घर दिखे है। तो और के करूँ बाबू, थम ए बताओ, काम तो करना ही पड़ेगा। अरे कम से कम नू देख ले, के जरूरी है, के जरूरी नहीं है। थम बैठे रहो देखण खातर, मैं तो थारा आगे बालक सूं भाई। बालक तो सै, रजनी का रिश्ता देख ले किते, कै दिन हो गए ना घर बैठी ने। थम भी कसूती बात करो हो, यो जो काम थारा है वो थमने करना पड़ेगा। बेटा, मैं गाम में रहूं, तू बाहर भीतर रह, तन्ने कोई न कोई ठीक ठाक बालक मिल जा लागोड़ा, तो हो जाएगा यो काम बढ़िया। तो मामा ने तो बात कर ल्यो, वो रिश्ते करवावे ना है। मन्ने विश्वास कोनी उस पे। वो बताओगा किमे अर पाओगा किमे। तो इब के करूँ, नू बताओ थम, मैं तो वो कर दूंगा। भाई, मैं तो नू कहूँ, ठीक ठाक छोरा नौकरी लाग रहा हो, ठीक घर बार हो, छोरी ने फेर हम फेर देंगे। तो नौकरी की तो इसी बात सै, एक छोरा है मेरी कंपनी में, बढ़िया रुपये कमावै सै, ना कोई उसमें बैल, क्यों मेरे गेली उठा बैठी करे है, तो उस तै बात चलाऊं। अपनी जात बिरादरी का है ना? हाँ। देख ले, पहले तो गोत मिला भाई, पहले उसका गोत बूझ लिए, गोत नहीं मिला ना, फिर आगे पूछिए कि भाई नू नू मेरा भाण सै, बढ़िया ब्याह करांगे, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक सै, तो तड़के जाऊंगा ना ड्यूटी पे, तो बात करूंगा और कह दूंगा थारे घर क्यां तै बात कर लिए भाई, और बता दिए मन्ने जो भी थारा डिसीजन हो। और बात बन जाए ना, तो भाई तू के कहा कर, वो तनख्वाह पर लोन लान भी लेना पड़ेगा, ब्याह भी सुथरा करना पड़ेगा अभी ने। तू टेंशन ना ले बाबू, इतने तो मैं अकाउंट में राखूं सूं, सारे थोड़ी दूं मैं घर ने। हाँ, तो या बात जरूरी है भाई। लोन लान की किमे जरूरत कोनी पड़े, और जरूरत पड़े भी गी तो हाथ उधारे ठा लेंगे किसे पर। या चिंता खाई जा मन्ने तो सारी हाण। किसे का जिक्रा करूं, कोई तो किमे बतावै, बोले 10 किल्ले हैं, फिर काम कोनी करता किमे। तड़के किमे बैल पा गया अगला में, किल्ले ने बेच देगा सारे ने। कोनी बेचे। तू फोन ने देखे जाइए, अर तन्ने बेरा मन्ने के करया? के करया है? मन्ने टॉप करया है मेरी पूरे स्कूल में। जा ने, देखा था थारा सेंटर आया था, निरी नकल चालै थी, नू कह दे ने पर्ची थी आगी बड़ी आली। तन्ने मेरे पे विश्वास कोनी के भाई? सच में मैंने नकल ना मारी, मैं पढ़्या करती। मन्ने तो एक दिन भी पढ़दी कोनी देखी तू घरां, और बात करे तू टॉप आण की। तन्ने के बेरा, तेरा ध्यान भी रहा करता मेरे पे? तू अपने किताबां में या फिर फोन में पड़ा रहा करता, और मैं पढ़्या करती रात में 10-10 बजे ताई। अर मैं 12 बजे लग पढ़्या करता, मेरे पर 60% नंबर आए हैं और तू टॉप कर गई। क्योंकि तेरा पढ़ाई में ध्यान नहीं था, तेरा फोन में ध्यान था, तेरा आलकस तै भरे दिन चल रहे थे। चल न, फोन में मैं ऑनलाइन क्लास लूं, ठीक सै, फोन देखूं तो नू कोनी तेरे की ढाल रील देखण लग जाऊं। कितने ना भाई रील देखती मैं तो, और मेरे स्कूल में जाके बेशक पूछ लिए तू, जब पेरेंट्स मीटिंग होवे कि मैं किसी पढ़ूं। असल बात तो या, इब तो मेरी 12वीं होगी, इब तो पेरेंट्स मीटिंग में जाने की जरूरत ही नहीं, फिर भी पूछे ये बेशक स्कूल में जाके ने। थारा मास्टर मन्ने मिल्या था और पूछी भी थी, मैं नैना मेरी बेबे है, नू बोली पीछे बैठे सारे में। किस ते पूछी थी? झूठ बोले ना तू, तेरी तो बातें ना हुई आज थी। आगे बैठू हूँ, दूसरी लाइन में पहले बेंच पे। रहण दे, मन्ने बेरा जिसी आगे बैठा है, और ठीक सै तेरा तुक्का लग गया ना, इब घणी हवाबाजी ना खिंडावे। ओ देख, तेरी भाण पहले नंबर पे आई यार, तू खुश भी कोन्या, तन्ने तो पूरे गांव में लाडू बांटने चाहिए। हाँ, इस बात खातर लगा दूं सवामणी, ठीक सै तेरा तुक्का लग गया। ना भाई, इबे ना लगाइए, मन्ने एक बारी नौकरी लागण दे आईपीएस की, फिर तू भंडारा लगवाइए, पूरे गाम का नोता दिए रे। तू और आईपीएस, देश का पहले ही भट्ठा बैठ रहा है, जमा गोला लाठी लगाओगी देश के। तन्ने बेरा मैं कितनी पढ़ू हूँ, इसे चीज खातर के तेरे ते पहले नौकरी मैं लागूंगी, समझ गया? तेरा दिमाग छोटा है, ठीक सै, बालकां आली बात ना करे। हाँ। आईपीएस बेरा के हो है? पूरा जिला का मालिक हो वो। तो मैं मालिक ए बनना चाहूँ, तन्ने बेरा है? तेरा दिमाग बड़ा है ना, तेरे तो भी 60% मार्क्स आए हैं और मन्ने टॉप करा है पूरे स्कूल में। तो मन्ने पढ़ के करया है, पर्ची नकल मार के कोनी करया, ठीक सै? और यूपीएससी में पर्ची ना चाले। मन्ने नकल मारनी भी ना आती, जब मेरे धोरे नकल पड़ी भी होगी ना मेरे पे तो भी ना लागे, मैं अपने दिमाग ते करके आई हूँ पेपर। दिमाग तो मन्ने बेरा तेरा मोटा है, आजा इब घरां चलांगे। मोटा दिमाग है, जब तो मैं इतनी पढ़ू हूँ, पागल सै, तेरे में छोटा सा दिमाग सै, और तन्ने किमे आंदा नहीं। पहले रजनी ते तो बात करे लेवे। के बात होगी? थारे धोरे खड़ी हूँ, रजनी ते तो बात कर ले। लाडो, तेरे खातर हमने एक रिश्ता देख्या है। भाभी, पागल हो रही है के? इसमें पागल वाली कौन सी बात होगी? मन्ने कोनी करवाना इबे ब्याह भी, मैं तो पढ़ लिख के नौकरी लागूंगी इबे। देख मेरी बात सुन, पढ़ा लिखा तो अगले भी देवेंगे, वे के नाटेंगे पढ़ाण लिखाण तै? कोई कोनी पढ़ावे, ठीक है? सारे के सारे नुई कहे है, शादी के बाद फिर सब मुकर जा। रजनी, जो छोरा तेरी खातर देख्या है ना, एकदम शरीफ टाबर सै, और वो भी तो पढ़ा है। अरे रजनी, वो भी पढ़न लाग रहा है, तू भी पढ़ लिए उसकी गेला। वो तो नाटे कोन्या, कट्ठे चले जाया करियो पढ़न, आगे जाकर नौकरी लाग जाओगे। ठीक है भाभी, जिकर तुमने ठीक लागे उस तरह कर लो, मैं तो के ही कह दूं थारे से। देख, मेरी बात सुन, मैं के कहना चाहूँ हूँ, तू नू नाराज रहेगी ना, तो म्हारा दिल माने कोन्या, ठुके कोन्या, नू सोचांगे अक या नाराज सै, तो रिश्ता करके भी के होगा, दो दिन पाछे फिर वही बागड़ बाजने हैं, तू आड़ा आके नू कहेगी, तो मैं नू चाहूँ तू राजी राजी मान जावे, हम तेरे खातर इसा रिश्ता ना ढूंढां। रिश्ता इसा ही ढूंढांगे जो तन्ने राजी राखे, और अगर वे तन्ने राजी ना राखेंगे तो बता हमने के जरूरत इसी रिश्तेदारी की? तो ठीक है, जो फैसला तुमने लिया, मेरे अच्छे के लिए लिया होगा। देख्या, मैं कहूँ थी ना, अगर प्यार तै समझावेंगे तो छोरी मान जावेगी। इतनी सद्बुद्धि है इसमें। तो फिर तन्ने समझा तो दी और मान भी गई। तो तन्ने दाऊं तरियां जाण पिछाण तो ले ली होगी उस छोरे की, क्यूकर के है। परिवार तै बात होगी सारी। देख श्याणा, परिवार अच्छा होणा चाहिए। छोरा तो नू है, छोरी जाए पाछे उसके रंग में ढल जागा। एक दूसरे आपस में बोले बतलावेंगे ना, तो सब किमे ठीक हो जागा। छोरा है, एक भाण सै कुंवारी, माँ विधवा है, और चाहिए भी के? अच्छा, कोई बात ना, अपनी छोरी ती हमने इसे संस्कार दे राखे हैं, अक वा जाके ने उनके घर आळां में कति रौनक ठा देगी। आड़े देख ले, किसे ने उदास रहण दे है, उड़े तो मतलब है कोन्या। देखो जी, और तो हमने कुछ चाहिए कोन्या ना। हम नू कहते छोरा घणा सरकारी नौकरी लाग रहा हो या कुछ और, बस म्हारी छोरी ने राजी राखियो, इतना ही चाहवां हां, क्योंकि बहुत नाजां ते पाली है वा हमने, कदे क्यां चीज का दुख नहीं होण दिया। बेटी, वा तो तू चिंता ही ना करे, मेरा बेटा में क्यां का ऐब कोनी, पढ़्या लिख्या है और नौकरी भी लाग जाएगा। मौज करेगी थारी छोरी उरे। नौकरी तो जी लाग जागा, वाए बात सै, किस्मत का खेल है। मनमाना लागे होड़ भी हट जा, और जिसकी किस्मत में हो, आगे जाके इसी पोस्ट लाग जा जो बेरा भी ना पाटे। हाँ बेटी, सही बात कह है। इतना सब नू कहो, हाँ जी, इकलौती भाण है म्हारी। मेरा भी इकलौता ही भाई है। वो तो लाडो बेरा है, पर नू है, तेरी भाभी नहीं भाणे बन के आवेगी वा, उसने राजी राखियो। मैं तो पूछा हूँ, कोई इसी आवे मेरी भाभी जो मन्ने अपनी छोटी भाण की तरह राखे। इसकी टेंशन मत ना लेवे तू, बेरा है जी के बात सै, मैं आई ना ब्याली, जब वा मन्ने पाई तो इतनी ए थी, लेकिन इतने दिनां में मन्ने इतनी प्यार ते राखी है कि धोरे ते जाओगी नू लागेगा मेरा बालक जावे है। कति भेजण का जी नहीं कर रहा, पर छोरी किसकी घरां खटाई है, राजिया के बिना रही छोरी तो घरां, भेजणी तो पड़ेगी छोरी। बेटी तो पराया धन होवे है, म्हारे भी है या, इसका भी ब्याह करना पड़ेगा हमने। माँ, मैं तो इब्बे बालक सूं, और भाई गेल तू मन्ने क्यों पीसण लाग रही है? ये तो कहीं इब्बे भेज दी मन्ने, पागल ना बण्या कर। तो मौसी, किमे मांग तांग हो ना, तो इब्बे बता दियो। म्हारी तो जी किमे मांग कोनी, बस एक ए मांग है, मेरी माँ की सेवा करी जा। उस चीज की टेंशन ना ल्यो जी। सारे लखण दे के घालूंगी अपनी बेबे ने, टेंशन मत ना ल्यो। बढ़िया है बेटी, मेरा घर संभाल ले, मेरा बेटा ने देख ले बस, मन्ने और कुछ ना चाहिए। मौसी। भगवान की दया ते सब क्यां की मौज सै। इब मांग तांग की भी बता दो फिर, किमे थम चाहते हो तो पहला ही खोलो जाओ ना तो ठीक रहा करे, पाछे तो फिर रोले होया करे। ना बेटी, बता तो दी, कुछ ना चाहिए। देख ने, पूरा घर भरा पड़ा है, एक बहू की कमी है इस घर में, बस वा आ जाओ। या तो बहुत अच्छी बात, बहुत ईमानदार ढूंढे हैं आपने भी। चलो ठीक सै जी, इब फिर हम चालां और ब्याह घड़वा के ना, हाँ। फिर कर लेंगे सलाह मशूरा, फोन कर देंगे। चाय बना लिया। ठीक सै। ना जी, चाय नहीं, इब तो चूल्हे की रोटी खा के जाऊंगी आपके घर में, पर उसे दिन। इब चालां, इजाजत दे दो। ले, इब तेरा गरम पाणी हो जा है, और फिर बढ़िया तरियां सर धो दूंगी। ठीक सै? भाभी। फिर तो पाछे के बेरा, ब्याह पाछे कद सिक आओगी तू, कद सिक ना। भाभी, ये पेंडा छुटेगा, ये घर में शांति सी आ जाएगी जमा। एक तो ना भाभी, इसने कमरे में राख्या कर, यो पिलूरा खुल के भों भों करदा रहे है। भाभी ने देख के घणी बोल रहा है के? तेरा सिर पकड़ के चूल्हा में दे दूंगा। एक तो ना इस जुबान ने डांट ले, नहीं लकड़ियां की जगह तू बळदा नजर आवेगा। अरे रुक जाओ बस। ना भाभी, डांट ले इसने, एक बात बता रही हूँ मैं तने, मेरी शादी में शामिल नहीं होना चाहिए यूं। मैं ना जी तो इसा करे तेरे साथ चमटा ला दूं, क्यों छोरी के गैल ना पड़ रहा है? बात सुने, मैं तो जाऊंगा कोनी तेरा, कते भी कोनी बड़ूं, तेरे गैल भी कोनी। तो तन्ने बुलावे कौन है बेसुरे बेसुर लाती? तू तो बुला ले, पर मैं तो कोनी जाऊं। मैं तो कोनी बुलाऊं, मेरे इतने करम कोनी फूट रहे। और मेरी भी मजाक बनवावेगा, नू कहेगा, "यो पिद्दक सै, इसका भाई निकला है के।" ईब तू मेरे गैल लड़े, और तू सांस भी कोनी पाड़े, ठीक है? तेरे दो मारेगी तेरी सासू लो। रुक जा नहीं। इतने बुरे करम कोनी करे मैंने कि मेरे दो मारेगी, तेरा तो ईंट मार के ना गोबरा सा खोल दूंगी। एक बात बताऊं, इतनी सुथरी सासू ढूंढ के आई हूँ, इतनी बढ़िया ममता करेगी छोरी की, थारी के मन की पार जाण दूं हूँ मैं? फिर मेरे खातर भी ढूंढ ले कोई मेरी सासू इसी सुथरी। ए भाभी, रहण दिए, क्यों छोरी के भी भाग डबोवे है तू? इसकी तो आड़े जाड़ बड़े है। हाँ। और किमे बात कोन्या। तेरी इसी सुथरी भाभी आवेगी, बावली, पांच सूट अलग तै इसतै, और तू फिर नाटण लाग री। ठीक सै, मैं कदे कोनी बड़ूं। ना बड़िए ना, चले जा, जा। क्यों फालतू बैठक में जाके बैठ जाओ, सांस ले ले। कुत्ते, गले में पट्टा गेर ले अपने। बस। से। ए भाभी, डांट के रखा कर इसने। तने बेरा रहा उसकी आदत का, मजाक करे है वो, तू भी। तो इब क्यां का मजाक करे है? इब तो चली जाऊंगी मैं अपने घर ने। आए छोरी, तेरे तै मन्ने नू कही थी ना, पड़ोस तै मना कर दे, कूड़ा फेंकण क्यों रे? कितना मना करूं पर माँ, लाकड़ी और गेरगी, नू बोली पे म्हारे सीली हो जावे है। तो नू कह, तने नू कोनी बेरा के म्हारा ब्याह आ रहा है सिर पे। तो हैं? उठवा दूंगी आज, कल ही तो लगेगा टेंट, आज तो लागण तै रह्या। तो आज साफ सफाई होगी जब तो इसमें किमे टेंट लागेगा। 600 रुपए दे के ना किसे मजदूर पे साफ करवा लेंगे, क्यों दुखी हो रही पर माँ, गेल मन्ने थका रही। 600 रुपए पेड़ के लागे है के, तोड़ के दे दूंगी। लाग जा, साफ सफाई कर ले इसमें। और वो कित जा रहा है, बता के भी कोन जावे। अपना सामान लेण जा रहा है ब्याह का किमे। नू बोला टोपी में वो के कह्या करो, अड़ा लाग्या करे। अच्छा। वो दूसरा बदलवा के ल्याऊंगा, बढ़िया ना लाग्या। ये छोरां ने भी किमे घणे नखरे आवे हैं। माँ, मन्ने भी देख लेण दे घर ने, इतने मेहमान आ रहे, उन तै बात कर लेण दे। मन्ने तड़के ही काम लगा रही है, जिस दिन की भाई बाहर बैठा ना, जब के काम लगा रही है। मन्ने भी चैन पड़न दे, भतेरे मेहमान आ रहे, उन पे करवा ले साफ, छोरे छापरे पे। अच्छा, बताऊं के तन्ने, वो घर संभाल रहे हैं, अपन नू देखना चाहिए बाहर ने के काम करना, के नहीं करना। जब इतने रुपये लाग रहे तो थोड़े से और लगा ले, छोड़ दे मजदूर, सफाई करके टेंट लगा देंगे अपने आप काल। यो ब्याह अच्छी तरह निमट जान दे, बाद में बैठ कर बतोड़े मारे जाइए ना। तने बेरा ना किसे हैं रिश्तेदार म्हारे, नू कह देंगे छोरी बहुत घणी बोले है। क्यों बुराई दुआवे मन्ने तू भी? उनकी छोड़ ना, उनकी तो आदत है रिश्तेदारां की बोलण की, बोलण दे। मैं नू कहूँ, जो भाई की कुर्सी लागेगी ना, वा तन्ने बेरा तो है कोनी क्याहें का, वे आप देख लें किन्ने लाग्या करे कुर्सी। माँ, सारा सामान से मैं रखवाऊंगी बढ़िया तरिया। याड़ा कुर्सी लागेगी, नू मुंह हो जाएगा टेंट का, और याड़ा खाना लाग जाएगा, डीजे परली साइड लाग जाएगा, आराम तै मस्त। हाँ, ब्याह तेरा है के तेरे भाई का है? उसकी चालेगी मर्जी तो। क्यों चालेगी भाई की मर्जी? मैं उसकी बाहण सूं, मर्जी चालेगी मेरी, पसंद चालेगी मेरी। मन्ने कोनी बेरा, उससे तो बात कर लिए, जो भी किमे करना हो। उसने फुर्सत ना है, उसने मेरे तै कह रखी, देख ले तू जो ठीक लागे। ओहो, तू ए दादी बना दी उसने तो। के माँ? चाल, के माँ? एन तै कहूंगी, या सै ना एक सावित्री, या कोनी माने, चाल इसा ने कहूंगी, मेरे बस की बात कोनी। नैना, माला पकड़ा। बिना माँ की बेटी है जी, कोई भूल चूक कर दे ना तो समझा लियो। चिंता ना करो जी, बहू बना के नहीं, बेटी बना के लेके जाऊंगी। मौसी, नू है, छोरी म्हारी फूल बरगी है, थोड़ा ध्यान तो राखियो। अरे, मुहूर्त लिकड़या जा रहा है, चलो। आजा बेटा, जिंदे रहो, खुश रहो। राजवीर, राजवीर जी। राजवीर। भाई। राजवीर जी। बाबू। राजवीर। राजवीर जी। क्या हो गया बेटा? भाई, क्या हो गया? राजवीर जी, क्या हो गया आपके? बोलता कोनी जी यो। राजवीर, बेटा, क्या हो गया? आंख तो खोल। बेटा, थारे गांव में कोई डॉक्टर हो तो बुला के लेके आना। माँ, क्या हो गया भाई के? मौसी, माटी हो लिया है तो। हैं? हैं? कौन दे रहा है? राजवीर। बाबू। या के मर गई? बेबे की या किस्मत थी के? कालमा लग गया अपने पे। अरे बेबे कोनी रे। अभागी तो मेरी बेटी है, ना पीहर की रही या, ना सासरे की। इसी तो किसे में ना बनाओ भगवान। फोन कर दो बाबू।